सर्वभ्यां नमः। एते गंधे पुष्पे ओम लिंगादि दशदि परभ्यै नमः। एते गंधे पुष्पे ओम मत्स्यादि दशावतारभ्यो नमः। एते गंधे पुष्पे ओम सर्व देवभ्यो नमः। एते गंधे पुष्पे ओम सर्व देवीभ्यो नमः। মাটিতে একটা ত্রিকোণ আঁকতে হবে। আমার পাত্রে নেওয়া লাগে বিভৎসতে ব্রাহ্মণ ভাস্বদে বিষ্ণু তেজস্ব জগত সবিত্রে সুচয় সবিত্রে কর্মদায়িনী ওম এহি সূর্য সহস্রাংশ তেজরাশে জগত পথে অনুকম্পায়মান ভক্তম গৃহান্নান দিবাকরম ঈদম অর্ঘম ওম শ্রী সূর্যায় নমঃ। সূর্য উদ্দেশ্যে जवाकुसुम शंकास्यम काश्यप्यम महद्धूति धनतारी सर्व पापग्न प्रणतहस्मि दिवाकरम। प्रणाम करे